आईपीएस कहानी भारी देख सब पर पड़ल 2 लाख में अफसर बनल लइका ई होवे बिहारी कोई चाहे नौकरी सरकारी वर्दी पहन के घरे गेल सबके देख के होश उड़ गेल डरना एकरा तनको लागल पुलिस के देख के ई ना भागल सुन के सबके छूट जाई पानी अब सुनाई आईपीएस कहानी। भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो गंगा पीपर। पैसा दे के ही फसल गाँव समाज में खूबे हौसल धनिक लेकिन बाटे असल 10 क्लास ले पढ़ल बाके कवना से फंस गइल जाके पुलिस पकड़ के सवाल पूछले तेहू पर नहीं बुझले पेन्ही के वर्दी घूमे लागल देखी के पुलिस कहे पागल सुनते सबके छूट जाई पानी अब सुनाई आईपीएस कहानी। खूब वार चलता सुन के हाथ मलता टेंशन से अब गलता जिंदगी एक कर भइल बेकार झूठ निकलल सपना साकार सिरा संवरिया गावता सूर्या सती सुनामता राधे श्याम रंगीला सुन के भइले ढीला सुनते सबके छूट गई पानी खत्म भइल आईपीएस कहानी। भोजपुरिया रिकॉर्डिंग स्टूडियो गंगा पीपर।